नमस्कार, प्रणाम। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। आचार संहिता उल्लंघन के मामला में कई बार वारंट जारी होखले के बाद भी अभिनेत्री पूर्व सांसद जया प्रदा कोर्ट में हाजिर ना भइली त कोर्ट एसपी के उनके गिरफ्तार करे खातिर आदेश दे देलस। ये आदेश के बाद रामपुर पुलिस का एगो टीम दिल्ली और मुंबई गई। ये दौरान पुलिस टीम 3 दिन में कई स्थान पर जया प्रदा के तलाश कैलस। पुलिस कई स्थान पे जा जाके ओइजा मौजूद लोगन से पूछताछ भी कर चुकल बाटे। आपके बता दें, जया प्रदा रामपुर सीट से भाजपा के टिकट पर चुनाव लड़ल रहली। उनके खिलाफ स्वार और केमरी थाना में चुनाव आचार संहिता उल्लंघन का मामला दर्ज भइल रहे। एमे स्वार में दर्ज मामला उन पर आचार संहिता लागू होखले के बावजूद 19 अप्रैल के नूरपुर गांव में सड़क का उद्घाटन कैले का आरोप बा। दूसरा मामला केमरी थाने का बाटे। उनके ऊपर पिपलिया मिश्र गांव में आयोजित जनसभा में आपत्तिजनक टिप्पणी कैले का आरोप बाटे। दोनों मामला में पुलिस जांच पूरा करके आरोप पत्र दाखिल कर चुकल बाटे। मामला का सुनवाई एमपी एमएलए स्पेशल कोर्ट में चल रहल बा। ए मामला में पिछला कई तारीख से जया प्रदा कोर्ट में पेश नइखी होत। यही पर उनके खिलाफ गैर जमानती वारंट जारी कइल गइल बा। एकरा साथ ही कोर्ट द्वारा पुलिस अधीक्षक के एगो टीम के गठन करके गिरफ्तार करे का भी निर्देश दियल गयल रहे। कोर्ट के निर्देश के बाद पुलिस अधीक्षक राजेश द्विवेदी द्वारा एगो टीम दिल्ली और मुंबई खातिर रवाना कइल गई। टीम दिल्ली और मुंबई के कई स्थानन पर जया प्रदा का तलाश कैले बाटे। आपको बता दें कि फिल्म अभिनेत्री और पूर्व सांसद जया प्रदा के रिकॉल एप्लीकेशन भी कोर्ट खारिज कर दिले बाटे। एकरे साथ ही आगामी 10 जनवरी के उनके कोर्ट में पेश होखले खातिर आदेश दियल गयल। पूर्व सांसद जया प्रदा के खिलाफ आचार संहिता उल्लंघन के मामला वर्ष 2019 के लोकसभा चुनाव के हवे। जया प्रदा रामपुर सीट से भाजपा के टिकट पर चुनाव लड़ले रहली। उ चुनाव हार गई रहली। उनके खिलाफ स्वार और केमरी थाना में चुनाव आचार संहिता उल्लंघन का प्राथमिकी दर्ज कइल गई रहे। एमे स्वार में दर्ज प्राथमिकी उन पर आचार संहिता लागू होखले के बाद 19 अप्रैल के नूरपुर गांव में सड़क का उद्घाटन कैले का आरोप बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।